बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। हामीम तंज़ीलुल किताबि मिनल्लाहिल अज़ीज़िल हकीम। हामीम हिन किताब जो नाज़िल थियणु अल्लाह ज़बरदस्त दाना जे तरफ़ां आहे। ما خلقنا السماوات والأرض وما بينهما إلا بالحق وأجل مسمى والذين كفروا عما أنذروا معرضون। असां आसमाननि ऐं ज़मीन खे ऐं उन्हनि समूरियुनि शयुनि खे जेकी उन्हनि जे विच में आहिनि हक़ सां ऐं हिकिड़े ख़ासि मुक़ररु कयल मुद्दे लाइ ऐं पैदा कयो आहे, पर उहे काफ़र इन ई हक़ीक़त खां जंहिंखां खेनि ख़बरदार कयो वियो आहे मुंहुं मोड़े वेठा आहिनि। قل أرأيتم ما تدعون من دون الله أروني ماذا خلقوا من الأرض أم لهم شرك في السماوات ائتوني بكتاب من قبل هذا أو أثارة من علم إن كنتم صادقين। ऐं नबी चवीन त कॾहिं अखियूं खोले बि ॾिठो अथव त जिन हस्तियुनि खे तव्हां अल्लाह खे छॾे सॼो था उहे आहिनि छा? मूंखे बि त ॾेखारियो त उन्हनि ज़मीन में छा ख़लक़ियो आहे, या वरी को आसमान जे ठाहिण में दख़ल अथनि, आणियो को अॻु आयल किताब या वरी इल्म मां का शइ जेकॾहिं तव्हां सच आहियो। ومن أضل ممن يدعو من دون الله من لا يستجيب له إلى يوم القيامة وهم عن دعائهم غافلون। उन ई शख़्स खां वधीक गुमराह ॿियो केरु हूंदो जेको अल्लाह खे छॾे उन्हनि खे सॾे थो जेकी क़यामत जे ॾींहं ताईं बि को जवाबु न ॾींदसि, बल्कि इन खां बि बेख़बर आहिनि त सॾण वारा खेनि था सॾीनि। وإذا حشر الناس كانوا لهم أعداء وكانوا بعبادتهم كافرين। ऐं जॾहिं सभई इंसान गॾु कया वेंदा त उन वक़्तु हू पंहिंजनि सॾण वारनि जा दुश्मन ऐं संदन इबादत जा इनकारी हूंदा। وإذا تتلى عليهم آياتنا بينات قال الذين كفروا للحق لما جاءهم هذا سحر مبين। उन्हनि माण्हुनि खे जॾहिं असांजो चिटियूं आयतूं ॿुधाई वञनि थियूं ऐं हक़ आॾो अची वञे थो त उहे काफ़र चवण लॻनि था त इहो त पधरो जादू आहे। أم يقولون افتراه قل إن افتريته فلا تملكون لي من الله شيئا هو أعلم بما تفيضون فيه كفى به شهيدا بيني وبينكم وهو الغفور الرحيم। छा ईअं था चवनि त रसूल इहो पाण घड़ियो आहे? चवीन त जेकॾहिं इहो मूं खणी घड़ियो आहे त पोइ तव्हांखे त का ताक़त कान्हे जो मूंखे अल्लाह जी पकड़ खां बचाए सघो। जेकी ॻाल्हियूं इन बाबति तव्हां करियो था अल्लाह उनखे चङीअ तरह ॼाणे थो। मुंहिंजे ऐं तव्हां जे विच में उहो ई शाहिदी ॾियण लाइ काफ़ी आहे ऐं हू ॾाढो बख़्शणहार ऐं रहम कंदड़ आहे। قل ما كنت بدعا من الرسل وما أدري ما يفعل بي ولا بكم إن أتبع إلا ما يوحى إلي وما أنا إلا نذير مبين। चवीन त मां को नए क़िस्म जो रसूल त न आहियां, न कि इहो थो ॼाणा त मूंसां छा थियणो आहे ऐं तव्हां सां छा थींदो। मां त फ़क़ति उन ई वहीअ जी पैरवी कयां थो जेको मूं ते कयो वञे थो, त मां खोले खोले ख़बरदार करण वारे खां सवाइ ॿियो कुझु बि न आहियां। قل أرأيتم إن كان من عند الله وكفرتم به وشهد شاهد من بني إسرائيل على مثله فآمن واستكبرتم إن الله لا يهدي القوم الظالمين। ऐं नबी चवीन त कुझु सोचियो बि अथव त जेकॾहिं इहो कलाम अल्लाह जे तरफ़ां आहे ऐं तव्हां इन जो इनकार कयो आहे, होॾांहुं इन्हीअ जहिड़े हिकिड़े कलाम बाबति बनी इसराईल जो हिकिड़ो शाहिदी बि ॾेई चुको आहे। हुन त ईमान आंदो ऐं तव्हां वॾाई कई। अहिड़नि ज़ालिमनि खे त अल्लाह हिदायत ॾींदो ई नाहे।
وقال الذين كفروا للذين آمنوا لو كان خيرا ما سبقونا إليه وإذ لم يهتدوا به فسيقولون هذا إفك قديم जिन मञण खां इनकार करे छॾियो आहे से ईमान आणण वारनि लाइ चवनि था त जेकॾहिं हिन किताब खे मञणु पोइ चङो कमु हुजे हा त उहे असां खां अॻु कढी न सघनि हा जीअं त उन वसीले हिदायत न लधी अथनि सो ज़रूरु चवंदा इहो पुराणो कूड़ आहे ومن قبله كتاب موسى إماما ورحمة وهذا كتاب مصدق لسانا عربيا لينذر الذين ظلموا وبشرى للمحسنين हालांकि इन खां अॻु मूसा जो किताब रहनुमा ऐं रहमत बणिजी अची चुको आहे हीउ किताब इन जो तस्दीक कंदड़ अरबी ॿोलीअ में थी आयो आहे तां त ज़ालिमनि खे डेॼारे ऐं सुहिणी हालत हलंदड़नि खे ख़ुशख़बरी ॾिए إن الذين قالوا ربنا الله ثم استقاموا فلا خوف عليهم ولا هم يحزنون हक़ीक़त इहा आहे त जिन माण्हुनि चयो त अल्लाह ई असांजो रब आहे पोइ उन ते पुख़्ता बीह रहिया तिन लाइ न की ख़ौफ़ आहे ऐं न वरी को ॾुख ई ॾिसंदा أولئك أصحاب الجنة خالدين فيها جزاء بما كانوا يعملون अहिड़ा माण्हू जन्नती आहिनि जिते हू सदाई रहंदा पंहिंजनि उन्हनि अमलनि जे एवज़ जेकी हू दुनिया में कंदा रहिया आहिनि ووصينا الإنسان بوالديه إحسانا حملته أمه كرها ووضعته كرها وحمله وفصاله 30 شهرا حتى إذا بلغ أشده وبلغ 40 سنة قال رب أوزعني أن أشكر نعمتك التي أنعمت علي وعلى والدي وأن أعمل صالحا ترضاه وأصلح لي في ذريتي إني تبت إليك وإني من المسلمين असां इंसान खे हिदायत कई त हू पंहिंजे पीउ माउ सां सुहिणो सलूक करे संदसि माउ ॾुख सही खेसि पेट में सांढियो ऐं तकलीफ़ सां ई खेसि ॼणियो संदसि पेट में सांढजण ऐं थञ छॾाइण में 30 महीना लॻी विया तांजो जॾहिं हू भरपूर ताक़त खे रसियो ऐं 40 सालनि खे पहुतो त चयाईं त ऐं मुंहिंजा रब मूंखे तौफ़ीक़ ॾे त मां तुंहिंजी उन्हनि नेमतुनि जो शुक्र अदा करियां जेकी तो मूंखे ऐं मुंहिंजे पीउ माउ खे अता कयूं आहिनि ऐं अहिड़ा नेक अमल कयां जिन खां तूं राज़ी थिए ऐं मुंहिंजे औलाद खे बि नेक बणाए मूंखे राहत ॾे मां तो दर तौबा थो करियां ऐं मां फर्मा बरदार ॿारनि मां आहियां أولئك الذين نتقبل عنهم أحسن ما عملوا ونتجاوز عن سيئاتهم في أصحاب الجنة وعد الصدق الذي كانوا يوعدون अहिड़नि माण्हुनि खां असां संदन सुहिणनि अमलनि खे क़बूल था कयूं ऐं संदन बुछड़ाइनि खे दरगुज़र था करे छॾियूं इहे जन्नती माण्हुनि में शामिल थींदा उन्हीअ सचे वाइदे मूजिबि जेको साणनि कयो पियो वञे والذي قال لوالديه أف لكما أتعدانني أن أخرج وقد خلت القرون من قبلي وهما يستغيثان الله ويلك آمن إن وعد الله حق فيقول ما هذا إلا أساطير الأولين ऐं जंहिं माण्हूअ पंहिंजे पीउ माउ खे चयो त अव्हांखे हैफ़ आहे छा तव्हां मूंखे डेॼारियो था त मां मरण खां पोइ वरी क़बर मां कढियो वेंदुसि हालांकि मूंखां अॻु त कई पीढ़ियूं लंघी वयूं आहिनि पिणसि माणस अल्लाह खे वाहर लाइ पुकारे था चवनिसि मार पवई मञे वठ अल्लाह जो वाइदो सचो अथई पर तॾहिं बि थो चवे त इहे त सभई आगाटनि जूं ई आखाणियूं आहिनि أولئك الذين حق عليهم القول في قد خلت من قبلهم من الجن والإنس إنهم كانوا خاسرين ही उहे माण्हू आहिनि जिन ते अज़ाब जो फ़ैसिलो लागू थी चुको आहे खाउन अॻु जिननि ऐं इंसाननि जा जेकी टोला थी गुज़रिया आहिनि ही बि वञी उन्हनि सां गॾिया बिला शक इहे टोटे में पवण वारा माण्हू आहिनि ولكل درجات مما عملوا وليوفيهم أعمالهم وهم لا يظلمون
ॿिन्ही टोलनि मां हर हिक जी हैसियत संदन अमलनि मुताबिक़ मुक़ररु थियल आहे तां त अल्लाह खेनि संदन अमलनि जो पूरो पूरो बदिलो ॾिए ऐं मथनि को बि ज़ुल्म न कयो वेंदो। ويوم يعرض الذين كفروا على النار أذهبتم طيباتكم في حياتكم الدنيا واستمتعتم بها فاليوم تجزون عذاب الهون بما كنتم تستكبرون في الأرض بغير الحق وبما كنتم تفسقون जॾहिं उहे काफ़र बाहि जे साम्हूं आणे बिहारिया वेंदा त खेनि चयो वेंदो त तव्हां त पंहिंजे भाङे जूं नेमतूं पंहिंजी दुनिया वारी हयातीअ में ई खपाए चुका आहियो ऐं उन्हनि मां मज़ो बि माणियव। हाणे जेका वॾाई धरतीअ ते नाहक कंदा हुयव ऐं जेकी बेफ़रमानियूं तव्हां कंदा रहंदा हुयव उन्हनि जे बदिले में ज़िल्लत वारो अज़ाब अॼु तव्हांखे ॾिनो वेंदो। واذكر أخا عاد إذ أنذر قومه بالأحقاف وقد خلت النذر من بين يديه ومن خلفه ألا تعبدوا إلا الله إني أخاف عليكم عذاب يوم عظيم। आद जे भाउ जो किस्सो खेनि ॿुधाए त जॾहिं हुन ऐकाफ़ में पंहिंजी क़ौम खे ख़बरदार कयो हो ऐं अहिड़ा ख़बरदार करण वारा खांउसि अॻु बि थी गुज़रिया हुआ ऐं खांउसि पोइ बि ईंदा रहिया त अल्लाह खां सवाइ ॿिए कंहिंजी बि इबादत न करियो। मूंखे तव्हांजे बारे में हिकिड़े वॾे भवाइते ॾींहं जे अज़ाब जो डपु आहे। قالوا أجئتنا لتأفكنا عن آلهتنا فأتنا بما تعدنا إن كنت من الصادقين। उन्हनि चयुसि छा तूं इन लाइ आयो आहीं त असांखे वरग़लाए पंहिंजनि माबूदनि खां फेराए छॾी पोइ भला आण पंहिंजो उहो अज़ाब जंहिंजा दड़का थो असांखे ॾिए जेकॾहिं तूं सचो आहीं। قال إنما العلم عند الله وأبلغكم ما أرسلت به ولكني أراكم قوما تجهلون। हुन चयो त इन जी ॼाण त अल्लाह खे ई आहे ऐं मां त रुॻो उहो पैगाम थो तव्हांखे पहुचायां जेको मूंखे ॾेई मोकिलियो वियो आहे पर ॾिसां पियो त तव्हां माण्हू जाहिल आहियो। فلما رأوه عارضا مستقبل أوديتهم قالوا هذا عارض ممطرنا بل هو ما استعجلتم به ريح فيها عذاب أليم। पोइ जॾहिं उन्हनि अज़ाब खे पंहिंजनि वादियुनि ॾांहुं ईंदो ॾिठो त चवण लॻा त इहो त झुड़ आहे जेको असां ते मींहुं वसाईंदो। न न इहा त अथव उहा ई शइ जंहिं लाइ तकड़ मचाईंदा हुयो। इहो अथव हवा जो तूफ़ान जंहिंमें दर्दनाक अज़ाब पियो अचे। تدمر كل شيء بأمر ربها فأصبحوا لا يرى إلا مساكنهم كذلك نجزي القوم المجرمين। जेको पंहिंजे रब जे हुकुम सां हर शइ खे बर्बादु करे छॾींदो नेठि संदन हालत इहा थी जो संदन झुगनि खां सवाइ ॿियो कुझु बि नज़र न थे आयो। अहिड़ीअ तरह असां ॾोहारियुनि खे बदिलो ॾींदा आहियूं। ولقد مكناهم في ماء مكناكم فيه وجعلنا لهم سمعا وأبصارا وأفئدة فما أغنى عنهم سمعهم ولا أبصارهم ولا أفئدتهم من شيء إذ كانوا يجحدون بآيات الله وحاق بهم ما كانوا به يستهزئون। उन्हनि खे असां इहो दबदबो ॾिनो हो जेको तव्हांखे नाहे ॾिनो ऐं उन्हनि खे असां कन ॾिना अखियूं ॾिनियूं दिलियूं ॾिनियूं पर न के उहे संदन कन कंहिं कमु आयनि ऐं न वरी अखियूं ऐं न दिलियूं छो जो अल्लाह जे आयतुनि जो इनकार कंदा हुआ ऐं उन ई शइ जे वकड़ में अची विया जंहिं ते टोकूं कंदा हुआ। ولقد أهلكنا ما حولكم من القرى وصرفنا الآيات لعلهم يرجعون। तव्हांजे आसपास वारनि इलाइक़नि में असां केतिरियूं ई आबादियूं नास करे चुका आहियूं। असां पंहिंजूं आयतूं मोकिले हर तरह खेनि सम्झायो त मन सुधरी वञनि। فلولا نصرهم الذين اتخذوا من دون الله قربانا آلهة بل ضلوا عنهم وذلك إفكهم وما كانوا يفترون। पोइ भला छो न उन्हनि हस्तियुनि संदन मदद कई जिन खे अल्लाह खे छॾे अल्लाह ॾांहुं वेझो कंदड़ सम्झी माबूद बणायो हुआऊं बल्कि उहे खाउन गुम थी विया ऐं इहो थियो हशर
संदन कूड़ ऐं घड़ियल अक़ीदनि जो जेकी पिया घड़ींदा हुआ। وإذ صرفنا إليك نفرا من الجن يستمعون القرآن فلما حضروه قالوا أنصتوا فلما قضي ولوا إلى قومهم منذرين जॾहिं जिननि जे हिकिड़े टोले खे असां तो ॾांहुं लाड़े आंदो हो तां त क़ुरान ॿुधनि, पोइ जॾहिं उहे उते पहुता त उन्हनि पाण में चयो त माठ करियो। पोइ जॾहिं उहो पूरो थियो त हू ख़बरदार कंदड़ बणिजी पंहिंजे क़ौम ॾांहुं वरिया। قالوا يا قومنا إنا سمعنا كتابا أنزل من بعد موسى مصدقا لما بين يديه يهدي إلى الحق وإلى طريق مستقيم ऐं खेनि वञी चयाऊं त ऐं असांजा क़ौम वारो, असां हिकिड़ो किताबु ॿुधो आहे जेको मूसा खां पोइ नाज़िल कयो वियो आहे, तस्दीक कंदड़ आहे खांसि अॻु आयल किताबनि जी, रहनुमाई करे थो हक़ ॾांहुं ऐं सिधे रस्ते ॾांहुं। يا قومنا أجيبوا داعي الله وآمنوا به يغفر لكم من ذنوبكم ويجركم من عذاب أليم ऐं असांजी क़ौम वारो, अल्लाह ॾांहुं सॾण वारे जे सॾ ते जीउ चओ ऐं मथसि ईमान आणियो। अल्लाह तव्हांजा गुनाह बख़्शे छॾींदो ऐं तव्हांखे दर्दनाक अज़ाब खां बचाए वठंदो। ومن لا يجب داعي الله فليس بمعجز في الأرض وليس له من دونه أولياء أولئك في ضلال مبين ऐं जेको अल्लाह ॾांहुं सॾण वारे जी ॻाल्हि न मञींदो त उनखे हिन धरतीअ ते कहिड़ी ताक़त आहे त अल्लाह खे पुॼी सघे, ऐं न वरी के अहिड़ा मददगार ई अथसि जेकी अल्लाह खां बचाए सघंदसि। अहिड़ा माण्हू त पधरीअ गुमराहीअ में पियल आहिनि। أولم يروا أن الله الذي خلق السماوات والأرض ولم يعي بخلقهن بقادر على أن يحيي الموتى بلى إنه على كل شيء قدير ऐं इहो नथा ॾिसनि त जंहिं अल्लाह आसमाननि ऐं ज़मीन खे पैदा कयो आहे ऐं उन्हनि खे ख़ल्कींदे थको ई न, उनखे त ज़रूरु इहा ताक़त आहे त मुअनि खे जीअरो करे। छो न भला, हू त बेशक सभु कुझु करे सघे थो। ويوم يعرض الذين كفروا على النار أليس هذا بالحق قالوا بلى وربنا قال فذوقوا العذاب بما كنتم تكفرون जंहिं ॾींहुं इहे काफ़र बाहि जे साम्हूं आंदा वेंदा त खाउन पुछियो वेंदो, छा इहो हक़ नाहे? उहे चवंदा, हाओ असांजे रब जो कसम। अल्लाह फरमाईंदो त पोइ भला चखो मज़ो अज़ाब जो पंहिंजे उन ई इनकार जे बदिले में जेको तव्हां पिया कंदा हुयो। فاصبر كما صبر أولو العزم من الرسل ولا تستعجل لهم كأنهم يوم يرون ما يوعدون لم يلبثوا إلا ساعة من نهار بلاغ فهل يهلك إلا القوم الفاسقون तंहिं करे तूं सब्र कर, जहिड़ीअ तरह वॾे हौसले वारनि रसूलनि सब्र कयो ऐं उन्हनि लाइ जल्द अचण जी घुर न कर। जंहिं ॾींहुं हुननि उन ई शइ खे ॾिठो जंहिंजो खेनि दड़को पियो ॾिनो वञे त खेनि ईअं लॻंदो ॼण त दुनिया में त ॾींहं जे कंहिं घड़ीअ पलक खां वधीक त रहिया ई न हुआ। ॻाल्हि पहुचाई वई, छा हाणे नाफ़रमाननि खां सवाइ को ॿियो तबाह थींदो?